नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माते घणे मानो स्वागत है। दोस्तों, आज आपने एक ऐसी बात सुणावां। महात्मा कह्यो है कि दया धर्म रो मूल है, पाप मूल अभिमान। जब तक दया न छोड़िए, तब तक घट में प्राण। यानी धर्म रो मूल है दया और पाप रो मूल है अभिमान। आप जाणो मिनख रे मन रे मो दया होई नी, तो उण मिनख को हमेशा धर्म ही जो ही मांडे। और मो अगर अभिमान भरियोड़ो होयो, तो हमेशा वो पाप ही करी। और कह्यो, इण संसार रे मो कुए ने कुओ नी मिले, पर मिनख को आप जाणो 1000 बार काम पड़ जावे। कदेई कोई मिनख रो भूंडो नी करणो, कोई मिनख ने नीचो दिखावणे री कोशिश नी करणी, क्योंकि वो एक समय रो चक्र है। समय चेंज होतो जेज नी करे। और एक बूढ़ियों री कहावत है, कई दिन हाऊ रा, कई दिन बहू रा भी आवे। यानी बाई बहू एक दिन पासी सासू माँ बन जावे। क्योंकि जड़ तक वे जड़े हमेशा प्रेम ही रहणो चाहिए। यानी एक मिनख रे शरीर में कोई रोग पैदा हो जावे और वो रोग उण शरीर ने ले लीलो वे। और वनस्पति यानी जंगल रे मो एक औषधि पाके, वही औषधि उण मिनख ने दे दी वे तो उण मिनख ने ठीक कर दे। यानी मिनख रे इण संसार रे मो कोई भी काम आ जावे। इण वास्ते सबों हमेशा प्रेम ज रहणो चाहिए। उणे आधार माते एक बात है, इण बात ने आप बड़े प्रेम रे हाथे पूरी श्रवण करजो। चैनल माते आप पहली बार पधारिया हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माते सेट कर दीजो। देखो दोस्तों, एक कवि बहुत ही अच्छी रचना लिखी कि सगा मिल जावे स्वार्थी, सगा मिल जावे स्वार्थी और पापी मिल जावे पड़ोस, गुरु मिल जावे लालसी तो समझो कर्मों रो दोष। इतनी चीजों अगर मिल जावे नी तो हमज जाणो अपना कर्म ही मोड़ा है। यानी जटे रिश्तेदारी करो वो एक स्वार्थी मिनख मिल जावे और पड़ोसी वे जको पापी मिल जावे, हमेशा पेट पापी है। यानी वो कदी उठक बैठक ही हाथे नी करे, हमेशा उणे नीचो दिखावणे रो प्रयास करे। और गुरु मिल जावे लालसी, जके कनु शिक्षा प्राप्त करणो चावे, वही अगर उणे लूटणो शुरू कर दे, तो पछे कर्मों रा ही दोष हमजणा चाहिए। तो एक गांव रे मो एक कोई दारू नाम रो कुमार हो। यूं तो कुमारों री बस्ती ही, घणा रा घर हा, लेकिन उण कुमार रे मो एक दारू राम नाम रो जको कुमार हो, वो बहुत बड़ो दयालु मिनख हो, बहुत बड़ो गरीब भी हो। उणे मो जका लक्षण हा, वे एक संत रा लक्षण हा। और संत रा लक्षण किया कि दया गरीबी बंदगी, दया गरीबी बंदगी, समता शील सुजान। अरे इता लक्षण है संत का, कहे कबीर सुजान। संत रा लक्षण है कि मन रे मो हरमेश दया होया करे और गत वे जकी गरीबी री वे और वे हमेशा बंदगी में रहवे, यानी किन्हीं माथे जोर जबरदस्ती नी करे, किन्हीं दुख देवणे रो प्रयास नी करे, हमेशा यो मन रे मो भाव रहे कि किन्हीं काम आ जाऊं। यानी दया, गरीबी, बंदगी और समता, शील और सुजान, ए लक्षण है संत का, कहे कबीर सुजान। तो वो जको दारू राम नाम रो जको कुमार हो, बहुत बड़ो गुणवान मिनख हो, जिणे मो मानखे रा संपूर्ण गुण ठोक ठोकन भरियोड़ा है। पर के गांव वे नी, उठी गली हुया करे। उण दारू राम रे एक पड़ोसी हो, वो बहुत खराब मिनख हो। और वो हमेशा उण दारू राम ने क्षति पहुंचावणो चावतो, हमेशा उण दारू राम ने नीचो दिखावणो चावतो। उण दारू राम रे कोई मोटो नी बननो, कोई गांव रो सरपंच नी बननो, लेकिन वो एक गुणवान मिनख हो और उण गुण ने वो दुष्ट पड़ोसी हो जको दबावणे रा प्रयास करतो। कोई लोटो पाणी पावतो तो उण पाणी है जको वो पावण देतो कोनी, जे पावतो तो उणे माथे वो पाणी फेर देतो, एड़ो पड़ोसी हो। अब उण धारू रे घर में मुख्य काम कांई हो? मुख्य काम हो जको बर्तन बणावणो। माटी रा शौक रे माथे अच्छा अच्छा मटका और अच्छा अच्छा माटी रा बर्तन बणावतो। एन आगती पागती लोगों रे कठे बर्तन री जरूरत होती नी, सीधा वे उण धारू राम रे घरे आवता। अब जो वो दुष्ट पड़ोसी हो नी, उणे घरे जकी वा पत्नी, वा पत्नी रोज आपरे पति ने कहती, पतिदेव, थे हमेशा दूजों रे बीच में टोंग अड़ावण में पूरी जिंदगी गमा दी। अरे, हमेशा दूसरों रो बुरो तो होसो, लेकिन उणे हाथे हाथे घर रो कदी भलो होसो? आप तुमार देख लो, जीवन रे मों हमेशा लोग दूसरों रो भलो होसी नी, तो उणे घर रो हमेशा भलो ही होई, और हमेशा दूसरों रो बुरो होसी नी, तो उणे घर रो कदी भलो नी हुवे। तो वो दुष्ट पड़ोसी हो, और उणी पत्नी हमेशा कहती, थे धारू रे माथे इता दोंत क्यों पियो? अरे, बहुत बड़ी कुम्हारों री बस्ती है, आपे मिलजुल रहो, पाड़ोसी रे हाथे हमेशा मिलजुल रहणो चाहिए। किणी नीचो दिखावण रो प्रयास नी करणो, थे थोरे काम खोटी मती हो। लोगों ने नीचा दिखावण में थोरो खुद रो थे काम धंधो है जको बर्बाद कर रिया हो। इण वास्ते आप खुद रो काम किया करो। तो वो आदमी आपरी लुगाई ने हमेशा वो जको आप जणो ताड़न देतो, यानी उणे दुत्कारन बैठा देतो। अब यूं करते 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 वो भी है जको होळे होळे में मटका बणावणा शुरू किया, यानी नकल करे। पराई थाळी में मिनख ने हमेशा घी घणो दिए। के ओ कुम्हार अगर मटका बणावे तो मैं भी मटका बणान बेसूं, तो इणो धंधो मैं कम कर दूं। अरे, दूसरे रो धंधो कम करने री जरूरत कठे, आपरो धंधो बढ़ाओ कोना, मेरा हमेशा दूसरे रो धंधो कम हो जाई और दूसरे रो धंधो कम करने चक्कर रे में खुद आगे बढ़ना ही बंद हो जाओ। अब एक दिन कोई बहुत बड़ो व्यापारी हो, उणे घणा हारा मटका सहीता, वो पूछतो पूछतो आवे, के धारू राम रो घर कियो, धारू राम रो घर कियो? अब उणो ही वो पाड़ोसी धारू राम रो नाम हुणते ही कह्यो, धारू राम हूँ थोरे कहूँ करणो? के मारे मटका लेणा है, कोई बर्तन लेणा है। तो मारे खने घणा ही है, मैं थोने बढ़िया हूँ अच्छा हूँ अच्छा मटका दे दूँ, थे को जका बर्तन दे दूँ। और धारू राम कने कांई है? के ना ना, धारू राम बढ़िया मेहनत करन बणावे और उणी है जको गांव रा मिनख पैठ देन मैं तो उठे जाऊं। जणा उणे जको कटमी करणी शुरू करी। आज भी यो मोळो मिनख होई जको हमेशा मोळो धंधो ही करी। अरे कठे हगपण करने आई रहा, पाड़ोइयों ने हमासार पूछी के मोटी फलोणे रे एक सोरो है, मारे सोरी रो हगपण करणो है, कीकर है? तो हेंगों पहला अवगुण बताई, गुण कदे ही नी बतावे, हमेशा अवगुण बताई। अरे वो कयो घूंघटी आवे जको, वो जको मरगी आवे जको सोरो। तो वो हगपण करने आया, करन जातो ही वो है जको बेटो मना कर दे। एड़ो नीच काम नीच मिनख होई जको करे। कर्म मोळा करे जको हमेशा नीच ही कहलावे सा। अबे जको वो रोकणे रो प्रयास कर्यो, लेकिन वो सेठ हो जको रुक्यो कोनी। सीधो उण धारू राम रे घरे गयो, एन उठे जान बे धारू रा जका मटका वे खरीद लिया है। धारू आए गए ने पाणी पावतो और हमेशा मीठी बतलावणी उणी, मीठो बोलतो और मिनख हूँ वो बड़ो है जको लगाव राखतो, मिनख हूँ कदी खाटी नी बांधी। और उण दुष्ट आदमी उणी स्त्री कह्यो के थे भळे बेइज्जती करवा दी। अरे क्यों मिनखों रे लारे पड़्या हो, खुद रो घर रो होसो, मिनखों ने रुलावणे चक्कर में खुद रुल रिया हो, आ तो देखो। इण वास्ते थों दूसरे रो भलो वे तो ठीक बात है, नी तो खुद रो तो, थोरो न थोरे टाबरों रो तो कमो कम भलो करो। बा लुगाई हमेशा उण दुष्ट आदमी ने अच्छी नसीहत देती, लेकिन वो मन रे मों ठोक ठोक ने पाप भरियोड़ो जको वो मन ने तैयार नी वे। अबे जको यूं करते करते उणी नगरी रे एक कोई राजा हा, उण राजा रे कोई बर्तन वगैरह सहीजता नी, तो वे उण धारू राम कनूं मंगावता और धारू राम घरे भागी तोमणी सड़ा देतो, लेकिन राजा रे उठे वो बर्तन हमेशा पुगावतो, पहुंचावतो। अब लेकिन राजा कदी धारू ने ऐसो है जको मन जोणियो इनाम नी दियो, वे जका पैसा तो दिया, लेकिन उणूं ज्यादा कांई नी दियो। उणी जको कई उणे मों आप जणो अच्छाई होई, राजा उण अच्छाई ने कदी देखी कोनी, देखी तो गांव रा आधा मिनख ही कोई नी, क्योंकि कई लोग दबावणे लागोड़ा। आजकल भी देखो, गांव रे मों ऐसा ऐसा लोग होया करे, जो वे मन रे मों हमेशा आ ई होचे कि ओ फैसलो आपी खुद ल्याओ। और वे जो अड़ोस पड़ोस रा भेळा होया तो वे हीक जाई। इण वास्ते अब वे काम तो एकला नी कर सके, पछे तो हेंगों ने भेळा ले, लेकिन वे फैसलो हमेशा कोई बात बांधी जणो एक भेळो हो जाई, दूजड़ा आपरे दो चार साटुकार होई, बोने हाथ ले ले, झट देतो बे आपरो काम हुरू कर देई। पछे काम पूरो नी वे जणो लोगों ने कहत लो, थे सहायता करो, थे सहायता करो। स्टार्टिंग में वे सोने सोने, अरे साहब, सबों ने भेळा लेन हालणे हूँ बे थोरो खोवे कई कोनी। अरे थे बढ़िया काम करो तो वे थोरो सहयोग ही करी। हाँ, आडी टोंग अड़ावता हुवे तो बोने हेलो नी करणो, नी पूछणो। लेकिन जका मिनख थोरे कदी बीच में नी आवे, थोरो कदी बुरो नी होचे, बोने हमेशा भेळो राखणे रो प्रयास करो। क्योंकि थे भी तो किणी हकरे मिनखों रे हाथे रहन आगे बढ़िया हो, तो थे गांव रे मों हकरा मिनख हो तो वोने आपरो सहयोग वोने होणो चाहिए और वे भी आगे बढ़े, तो हमेशा गांव रो विकास उण तरीके हूँ बढ़िया हालतो रही। अब वो दुष्ट आदमी जको वो कहन, कपटी कबू नहीं सुधरे सो साधु के संग। कपटी कबू नहीं सुधरे सो साधु के संग। अरे मोज भिगोवो गंग में, वा रे तंग री तंग। कपटी आदमी वे भले ही कितो ही है जको साधु रो संग करा दियो है, लेकिन उणरो कपटपणो कदे ही जावे कोनी। वो कहने, हल्दी जल्दी ना तजे, खटरस तजे नहीं आम। अरे असली तो अवगुण तजे, नकली तजे गुलाम। यानी हल्दी रो रंग लागे तो वो हबदे तोणी उतरे कोनी। और कैरी वे, कैरी रा अमसोला परा करिया वे, 12 साल हूँ जीभ रे माथे लगायो थी, उणरो टेस्ट कोई जावे नी। तो असली आदमी वे, वो हमेशा अवगुण तजी और गुण वो कदे तजे नी। और आप जो नकली आदमी हो, वो जको वो हमेशा गुण तजी, यानी वो कोनी गुण कीड़ो, वो पोंतरो घाल दीन, अवगुण हमेशा धके राखी, धके जा नोखी, ए थारा अवगुण है, और गुण वो एक नहीं देखे। अब उठे रे जका राजा वारी एक राजकुमारी ही, जिणरो नाम हो शीतल। वा राजकुमारी जकी ने बहुत बड़ो अहंकार हो। वा राजकुमारी, सर्दी रो मौसम हो, सर्दी रे मौसम में यूं तो बरसात घणी बढ़िया लागे, लेकिन बिना रुत रो मेह है नी, वो बड़ो खराब लागे, क्योंकि घणी बरसात ही खराब है कि अति भला न बरसणा, अति भली न धूप, अति भला नहीं बोलणा, अति भली नहीं सूप। घणो मेह वरियोड़ो ही नुकसान में है और घणो तावड़ो ही खराब है, घणो बोलणो भी खराब है, तो घणो बोलो रहणो भी खराब है। हैंग मापे मापे वे तो है जको बढ़िया वे, अति हैंग खोटो है। तो उण राजकुमारी ने घणो घमंड हो, अति घमंड हो। एक दिन बा जको सर्दी रो मौसम में सुबह सुबह रवाना हुई भ्रमण करने वास्ते, आपरी 8-10 एक सखी सहेलियों, कई सैनिक है जको हाथे रवाना हो गया। बा राजकुमारी बेवतो बेवतो सुनसान जंगल रे मों गई, लेकिन उठे भ्रमण करते करते इतनी सर्दी जको राजकुमारी ठिठुर गई। मन रे मों विचार कियो, माथे झिरमिर झिरमिर बरसात बरस री है और अब अठे कोई आपने अग्नि अगर तपण हरू नी मिली तो अब मर जाओ। अठी अठी ध्यान दियो न हामे कोई एक साधु री कुटिया ही। उण साधु री कुटिया में ध्यान दियो, आपरी सहेलियों ने कह्यो, आ कुटिया ठीक है, आप यूं करो, इण कुटिया रे आग लगा दो। वे सखी सहेलियों ही उण कह्यो, राजकुमारी जी, आ जो कुटिया है नी, आ कुटिया कोई गरीब री है। अरे एक एक तिनको भेळो कर कर न कितनी बढ़िया कुटिया बनावड़ी है। आपे हमें इण आग रे मों जको पूरी जलान राख कर देवो। तो उणी आत्मा ने बहुत बड़ो दुख होई। और भगवान रे घरे आपणे ठोड़ नहीं है, इण वास्ते किणी गरीब री कुटिया मत जलाओ और कोई तिनका हुका भेळा करो, नहीं तो पछे आपणे नगरियों में रवाना हो जाओ, हाल जाओ उठे। राजकुमारी उण आपरी सखी सहेलियों ने कह्यो, अरे थारे मों अहंकार पैदा कठूं आयो? थे मने ज्ञान देवण ने शुरू होगी, मने ज्ञान देवण री जरूरत नहीं है और मैं जो आदेश दूं उण आदेश री पालना करो। वे उण कुटिया रे नेड़ी गई और पहले री टेम रे मों हो तो आगियो, आगियो आग पाड़ता और वो आगियो बणान तैयार कियो, अन आगियो बा आग परी पाड़न उण साधु री कुटिया रे मों आग लगा दी। और साधु उण कुटिया रे मों बैठा माला फेरता। कुटिया रो वो पर्दो तो आगो लियो कोनी, है ज्यूं बारूं आग लगाई ने बाद धू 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 करन कुटिया है जको जळण लागी। अब अग्नि है ना, अग्नि धके तो कऊं रेवे? वो कहे नी, राजा जोगी अगन जळ, ज्यांरी उल्टी रीत, अरे डरता रहीजो परसराम, थोड़ी पाळे प्रीत। जळ जोगी जमराज अग्नि से अलबत रहणा, अरे भूल चूक महाराज भरोसा कभी न करणा। आऊं हमेशा अळगो रहणो सीजे। अग्नि बा जळण ढूकी, महात्मा मों तपस्या करता, तपस्या करता करता कहीं जे तो ध्यान रियो कोनी। अग्नि रे मों शरीर जळण ढूको माथूं, वे जको खीरा पड़ण ढूका न महात्मा दे ऊपर देवे तो चौक फेर आग ही। महात्मा उण कुटिया हूं बारे निकलिया दौड़ता, कई शरीर रे माथे कपड़ा लत्ता हा, जका जळन राख होग्या। और बारे आवता ही देखे तो 10-20 एक लोग, कई है जको स्त्रियों खड़ी, जिणरे मों वा राजकुमारी भी खड़ी। साधु शरीर है जको आधो जळ चुको, क्योंकि कपड़ा लत्ता जळ गया जणो हाथे हाथे जगह जगह साधु रे शरीर माथे दाग लाग गया। साधु महाराज कह्यो, म्हारी कुटिया रे मों आग कण लगाई, किण आ दुष्टता करी है? और साधु जोर जोर यूं बोलण ढूका उण समय रे मों राजकुमारी कह्यो, महाराज क्यों इतना उत्तेजित हो? आ कुटिया जळी तो कऊं होयो, म्हारे तपणो और मैं सर्दी रे मों ठिठुर गई, आ कुटिया जळाई जणो जान मने अब आराम मिल्यो है। साधु कह्यो रे, हे राजकुमारी, कितो नीचतापूर्ण थे काम कियो है, तने शर्म ही नी आई, मैं मोंय बैठो, अरे कम कम थू मने जको हेलो तो कर सकती और मैं बारे आ जातो, थे है ज्यों और ज्यों आग लगा दी, आ तो बहुत ही गलत काम कियो। राजकुमारी, थने जको इण बात री सजा मिली। राजकुमारी ने री आई और राजकुमारी थोड़ो सो विनम्र भाव कह्यो, हे साधु महाराज, क्यों इतना नाराज हो? अरे आ कुटिया ही तो है, मैं इण जगह थे कहो तो थाने बहुत बड़ो महल बणा दे दूं। अरे इण कुटिया हूं थे इता कईं होश करो। साधु क्रोधित आवाज में कह्यो, हे राजकुमारी, थारे मों बहुत घमंड है। अरे वो इतो बड़ो अहंकार है, वो थने ले डूबी। और तू अहंकार वश मने महल बणा दे, तू मने महल स्वीकार नहीं है। जबकि मैं प्रेम पूर्वक, मैं म्हारी मेहनत हूं आ कुटिया बणाई, आ म्हारे थारे महल हूं बढ़िया ही। और जा मैं थने श्राप दूं, ज्यूं म्हारी आ कुटिया जल रही है और ज्यूं म्हारी आत्मा जल रही है, आ कुटिया हूं ज्यादा म्हारी आज आत्मा जळे। आप राजकुमारी हो, मैं तने श्राप दूं, जिंदगी भर तू यूं ही जलती रही। यूं श्राप दे और महात्मा उठूं रवाना हो गया। महात्मा ने बहुत बड़ी प्यास लागी, शरीर माथूं गाबा जका जळन शरीर चिपक गया। महात्मा उठूं दौड़ता दौड़ता गांव रे मों आया। गांव रे मों आया तो हरेक मिनख हूं शरण मांगे रे, मने कोई कपड़ा लत्ता दो और मने कोई ठाडो जळ पिलाओ, मैं तड़प रियो हूं, मैं मर जाऊं। लेकिन उण राजकुमारी रे डर हूं कोई मिनख पाणी भी नहीं पावे। और महात्मा आगे दौड़ता दौड़ता जावे, उणी कुम्हार धारूराम रे घर आगो निकलण ढूका और धारूराम हेलो कियो, महाराज आप यूं दौड़ो, आप रे होयो कईं? के वो न मती वो, म्हारे शरीर माथे आग लागी और म्हारे सहायता करणियो कोई है ही नहीं। जणो उण धारू है जको पूगोड़ो मिनख हो, उण कह्यो, महाराज होश मत करो, म्हारे माटी हमें ही भिगोड़ी है, आ माटी आप रे शरीर माथे लगाओ तो इणूं है जको थोने ठंडक वापरी। वा कोई कुंडो बणावड़ो, कुंडे रे मों माटी है जको गीली कियोड़ी, महात्मा ने है ज्यों और ज्यों उण कुंड रे मों आप जणो नोक दिया और गळो गळो बार राख्यो। महात्मा रे शरीर रे मों वा ठंडी माटी लागी है और महात्मा रो शरीर जान वो है जको ठंडक आवण लागी। यानी वो कहे है नी, अरे म्हारा सतगुरु जी रे शहरिया में आवे ठंडी लहरिया। यानी उण माटी आळे कुंड रे मों पड़ते ही वो शरीर ठर गयो। और पछे महात्मा कह्यो, मने ठाडो पाणी पाओ, म्हारो काळजो बळे। धारू ठाडी मटकी रो पाणी ले जान उण महात्मा ने पिलायो। और महात्मा रो शरीर ठरियो और आत्मा ठरी और महात्मा ने बाहर निकालिया, घर में हा जैड़ा कोई वस्त्र वगैरह दिया और महात्मा उण धारू ने हाथ जोड़ बारंबार प्रणाम किया। कह्यो, हे धारू, वास्तव में कोई संत बननो, कोई बानो पहरने हूं कोई हासोणी संत नहीं वे। और आप जणो जिण मिनख रे मों मोनखै रा गुण धारण कर लिया है नी, वो ही आप जणो असली संत है। हे धारू, थारे मों संत रा हर गुण है और मिनखपणे रा हर गुण ठोक ठोक ने भरियोड़ा है। आज म्हारी सहायता करी, जा मैं थने आशीर्वाद दूं, भगवान थारा बेड़ा पार लगाई और ओ जो थे मने ठाडो पाणी पायो, म्हारी आत्मा ठारी है नी, आ थारी आत्मा भगवान ठारी, जा थारो भगवान भलो करी। अब महात्मा यूं कहन रवाना होण ढूका और उठूं आपरे माळा फेरने वास्ते गया परा। महात्मा तो माळा फेरणे वास्ते गया परा, राजकुमारी उठूं घोड़े रे माथे चढ़ियोड़ी, कोई चिंता नहीं, कोई किताई दुखी वे, राजकुमारी रे कोई होश नहीं। दोष मिनख वे, वो केवल आपरो होशे, दूजे रो नहीं। अब राजकुमारी ज्यों ही महलों रे मां आवे और राजकुमारी रे होळे होळे उण शरीर रे मां जलन पैदा वे, पूरो शरीर जल रियो है। और राजकुमारी हाय तोबा, हाय तोबा करण लागी। राजा कई वैद्यों ने बुलाया, कई वैद्यों कनूं दवाई गोली दीनी, कई देसी दवाई करी, नाड़ी वैद्यों नाड़ देखी, लेकिन रोग रो तो कोई पतो ही नहीं है। और राजा सब वे सखी सहेलियों ही उण राजकुमारी री, वोने कह्यो, हे छोरियों, थे राजकुमारी रे हाथे ही, राजकुमारी रे आखिर रोग लागो केणो, होयो कई, आ गई ही दूरी। जणो सखी सहेलियों राजा ने बात करी, महाराज, राजकुमारी रे वास्ते मोने हासी बात कहणी जरूरी है। और हासी बात तो आ है महाराज, मैं उठे जिण समय रे मां बारे गई, राजकुमारी सर्दी हूँ ठिठुर गया और एक साधु री कुटिया ही जिणने आग लगा दी। और साधु बारे आ अन राजकुमारी ने श्राप दियो कि जिण प्रकार हूँ म्हारी आत्मा जल री है, उणी प्रकार थारो शरीर पूरी जिंदगी जलतो रही, हा नहीं निकले और यूं ही दुखी हुई। यूं श्राप देने पे महात्मा गया परा। राजा मन रे मां अफसोस कियो, रे राजकुमारी, थे बहुत ही बड़ो गलत धंधो कर दियो। एक महात्मा री कुटिया जला दी, बहुत ही बुरो काम कियो है। इण वास्ते सोरियों ने कह्यो, थे महात्मा ने ओळखो? के यूं तो नाम तो जाणो कोनी, पर मैं होमे देख लूं तो ओळख लूं। राजा आपरे सैनिकों ने भेज्या, हाथे जको लड़कियों ने भेजी के जाओ जठे भी महात्मा वे, उण महात्मा ने ओळखन थे जको अठे लेन आओ और मने सूचना दो नहीं आवे तो, और मैं महात्मा हूँ मिलणो चाहूँ। राजा रा सैनिक और वे जकी लड़कियों हाथे हाथे वे ढूंढने वास्ते गया घूमता घूमता, और उणी महात्मा ने जंगल रे मां तपस्या करते हुए वो लड़कियों देखती कह्यो सैनिकों ने, ए ईज महात्मा। महात्मा ने हाथ जोड़ने कह्यो, हे महात्मा, म्हारे राजा बुलाया ने हालो दरबार रे मां। महात्मा कह्यो, मैं दरबार में हालूं कोनी और मैं ईश्वर री माळा फेरूं, मने केणूं लेण देणो है कोनी। जके में राजा बुलावे जणो तो मैं बिल्कुल को हालूं। राजा रा सैनिक जान राजा ने कह्यो, महाराज, महात्मा ने मैं हालणो तो कह्यो, पर महात्मा तो एक ही पांवडो भरियो कोनी, वे तो हालण ने तैयार होया कोनी। और अब बात है आ, आप जाओ तो वे उठे रुक सके। तो राजा आप जणो हाथ रे मां हूत री आटी ले, गळे रे मां अंगूसे रो पोतिये रो आटो दियो है, दांतों रे मां तिरणो पकड़्यो है, अन जान महात्मा रे पगे लागा न कह्यो, महात्मा, म्हारे माथे दया करो, और म्हारी लड़की है, म्हारी राजकुमारी है, जके रो शरीर पूरो जल रियो है और आपरो श्राप है जको वो पासो लेणो पड़े। जणो महात्मा राजा ने कह्यो, महाराज, ओ जको श्राप दियो, मैं कोई यूं होरे हा श्राप को दियो नी, म्हारी आत्मा जले ही और जलती आत्मा हूँ श्राप लागो, ओ श्राप तो राजकुमारी ने भुगतणो ही पड़ी। जणो राजा कह्यो, हे महाराज, वा एक नादान लड़की ही और वा इण बात ने कई जाणे। हे महाराज, मैं पूरी जिंदगी नगरी लोगों री सेवा करी है, मैं हरेक लोगों रो भलो कियो है, साधु महात्मा रो सम्मान कियो है, प्यासे ने पाणी पिलायो है, दीन दुखी री सेवा करी, अभ्यागत री सेवा करी है। मैं किणो दिल नहीं दुखायो महाराज, म्हारे माथे दया करो, म्हारी एक वा कन्या है और म्हारे देखते बा कन्या भुगते है तो म्हारे तो इण संसार में जीणो ही धिक्कार है महाराज, अन थे म्हारी कन्या रे माथे दया करो। इतनी बात करी, राजा रे आंखों में आंसू देखकर महात्मा ने दया आगी। कोई बात नहीं, उण दन म्हारी आत्मा जलती, मैं श्राप दे दियो, अब तो म्हारी आत्मा ठंडी है, अर उणने माफ करणो ओई है जको साधु रो धर्म है। साधु माफ कर दिया करे, क्योंकि उणरे मां मानखा रा गुण वे हमेशा, और वे हमेशा अच्छो विचार ही करया करे। जद तो कह्यो दया, गरीबी, बंदगी, समता, शील, सुजान। महात्मा रा गुण है समता, महात्मा रा गुण है शीलता, और बहुत बड़ा सुजान महापुरुष होया करे वे। कह्यो महाराज, आपरी लड़की रे शरीर में जकी जलन है बा, मैं एक ही आपने इलाज बताऊं और उण इलाज हूँ बा ठीक हो सके। कह्यो महाराज, आप इलाज बताओ और मैं वो इलाज सहज करूं। जणो कह्यो, आपरे गांव रे मां बहुत बड़ी कुम्हारों री बस्ती है, कुम्हारों री बस्ती है, और आप यूं करो, आपरे गांव रे मां आप ढिंढोरो पिटवा दो। आपरी नगरी रे मां सबऊं गुणवान, सबऊं दयावान, गरीब और समतावान, शीलवान, सुजान महापुरुष वे, और वो जिणने घड़ियोड़ो मटको वे और उण मटके रो ठंडो जळ अगर दो घूंट ही वा राजकुमारी पी ले, उणी टेम रे मों राजकुमारी रे शरीर रे मों जकी आ जलन है, आ एकदम ठीक हो जाई। राजा उठूं रवाना होया, सीधा आपरी नगरी रे मों आया और नगरी रे मों आवते ही नगरी रे लोगों ने पूरों ने बुलाया और सैनिकों ने कहन आप जणों सबों ने वा बात कह दी। देखो, अपणी नगरी रे मों सबों गुणवान, शीलवान, दयावान, धैर्यवान, और वो महापुरुष वे, एन वो आपरे मटकी रे मों ठंडो जळ ला, एन म्हारे राजकुमारी ने दो घूंट पावे तो राजकुमारी ठीक हो जावे। तो वो जको दारू रे दुष्ट पाड़ोसी हो, उणने इण बात रो पक्को ठा हो, उणने इण बात रो पक्को ठा हो के दारू है जको बहुत बड़ो गुणवान मिनख है। अरे अपणो तो नंबर ही को लागे। और इणने घड़ियोड़ो मटको है, इण मटके रे मों पाणी अगर राजकुमारी ने पिला दियो वे तो राजकुमारी जरूर ठीक हो जावे। पर अब करो कांई? ओ क्यों नी राजा रे दरबार में जाए, उणूं पहला ओपे जाता रो। तो ओपे जावते ही है जको राजकुमारी ने पाणी पावो तो राजकुमारी ठीक हो जाई। पर घड़ो उणनो चाहिए, वो घड़ो ओपणे तो दे कोनी। और अण कनूं घड़ा तो खरीदे जका ही खरीदे रात दिन, ओपणे तो नेड़े आवण दे कोनी। तो दुष्ट वे नी, जको हमेशा दुष्टता रो ही काम ही करे। आधी रात रो टाइम हो, आपरो है जको घर रो मटको ले जा परो उण दारू राम रे घरे राख दियो और पूरा पूरा दारू राम रे घरे मटका बणावड़ा जका हैंग फोड़ दिया, एक मटको राख्यो और आपरे घरूं मटको ले गयो जको बो उठे राख दियो और दारू राम रे बणावड़ो जको मटको आपरे घरे लेन आयो और उण मटके रे मों पाणी घाल्यो। दन उगे और दारू राम जागो तो पूरा मटका फोड़्योड़ा, एक मटको पड़्यो। दारू देखियो रे राजा बुलाया है तो एक मटको वसियो जको इण में ही पाणी घाल दो। अब दारू ने कऊं ठा के मटको म्हारे बणावड़ो कोनी, उण जड़ो जड़ो बणावड़ो। पाणी घाल हैंग गांव रा लेन गया। वारी वारी दो दो बूंद, आज एक एक घूंट पाणी पिलावे उण राजकुमारी ने, पर राजकुमारी रे कोई फर्क नहीं पड़्यो। और सबों लास्ट दारू रो वो पाड़ोसी वो वसियो और उण हैंगों ने कह्यो, देखो मैं पाणी पाऊं जणो इण राजकुमारी रे शरीर है जको ठीक हो जाई। और वो दारू रे घड़ियोड़ो मटको सोरी कन लेन गयो और उण मटके रे मों दो घूंट पाणी उण राजकुमारी पीते ही राजकुमारी एकदम ठीक हुई। राजा ने कह्यो, महाराज, मैं अब अपने आप ने मैं ठीक महसूस करूं। वाह भाई, अब है जको सीधा महात्मा कने गया राजा, कह्यो महाराज, म्हारे गांव रे मों एक गुणवान मिनख निकल्यो, जिण पाणी पावते ही राजकुमारी ठीक होगी, अब मैं कांई करूं? के उण आदमी ने एक अच्छो घर दे दो और उण आदमी रे जिंदगी भर में नी खूटे जितो है जको धन संपत्ति दे दो। तो वो दारू रो पाड़ोसी हो, अब वो जकी चीज है जकी दारू ने मिलनी चाहिए, लेकिन एक दुष्टतापूर्वक उण दारू रे जको पड़ोसी हो दुष्ट उणने मिल री है। राजा उणने बढ़िया एक रहण वास्ते घर दियो और मुंडे रे मोंगे उणने धन संपत्ति दे दी। अब अरने महीने भर होयो, उण राजकुमारी रे शरीर में पासी है जको वाईज बीमारी चालू होगी। शरीर पूरो है जको अग्नि हूँ जल रियो है। और राजकुमारी हाय तोबा, हाय तोबा करे। एन राजा दौड़ता दौड़ता महात्मा रे पगे पड़्या के ओ महाराज, अब कांई करूं? राजकुमारी दो एक महीना तो ठीक रही, पर पासो राजकुमारी शरीर में उणी प्रकार रो रोग कटो पैदा होयो और राजकुमारी म्हारे मर जाई। जणो महात्मा कह्यो, मैं थने कह्यो जको काम कियो कोनी। कह्यो, कीकर? कीकर? कह्यो, मैं थने कह्यो नी, जको है जको गुणवान मिनख वे, धैर्यवान वे, और आपरी राजकुमारी ने पाणी पिलावे, उण मिनख ने जको आप घर दीजो और धन संपत्ति दीजो। तो के वो तो मैं दियो। कह्यो राजन दियो, पण जके जको वो मटको हो और जिण मटके रे मों पाणी हो, जके मटके घड़ियो उण आदमी ने मिलियो कोनी, तो बीजो ही आदमी लेने गयो। राजा कह्यो, महाराज, मैं उण हागे आदमी ने ढूंढने रो प्रयास करूं। राजा उठूं आपरी नगरी रे मों आया, एन उण दारू रो जको पाड़ोसी हो, सोरी करन घड़ो लान वो पाणी पिलायो, उणने बुलायो। कह्यो, भाई, यूं कर, कोई नयो घड़ो लेन आ और उण घड़े रे मों पाणी लान राजकुमारी ने पा, जको राजकुमारी ठीक हो जावे। अब वो राजा हाथों हाथ मंगायो, सैनिक माथे ऊबा, एन घड़ो लेन आयो, राजकुमारी ने पाणी पिलायो, लेकिन कांई नी होयो। यानी वो है जको राजकुमारी कोई फर्क नी पड़्यो। अर यूं करते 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 वे गांव रा सब लोग पासो उणी तुमार दो दो घूंट पाणी पायो, राजकुमारी ठीक नी हुई। लास्ट रे मों नंबर आयो उण दारू राम रो। दारू राम आपरे घड़ियोड़ो मटको ले जा, उण मटके रो पाणी पिलायो, पिलावतो ही राजकुमारी ठीक होगी। राजकुमारी ठीक हुई, उणे जको दारू रे जको वो दुष्ट पाड़ोसी उणे हमें जोन राजा कह्यो, रे दुष्ट पापी, हास बोल नी मार दूंला जीवते ने घोड़ी रे मूं पील दूं। पहल के घड़ो कठूं लायो? एन एकदम डरतो धूजतो धूजतो होंकरियो, महाराज, ओ घड़ो तो दारू रो हमड़ियो। और मैं सोरी करन लायो और मैं देख्यो भाई राजा घर देई, राजा इनाम देई, मैं प्राप्त कर लूंगा। ओ ए जको घड़ो इणो ही छो। राजा कह्यो, इने 100 कोरड़ा ठोको। उण समय रे मूं दारू रा विष में पड़्यो, महाराज मत मारो, ओ ई गरीब आदमी है और खोटो काम तो कर ले, मिनख हूं गलती हो जाए, इने जको माफ कर लो। और इतनी दुष्टता करी दारू राम है जको उण माथे दया दिखाई। और राजा कह्यो, जको थने घर दियो, जकी धन संपत्ति दी, जकी पूरी पूरी दारू ने दे ले, ला पास ला। बा हाथों हाथ दारू ने दे दी। देखो, मिनख रा कर्म कदे नी छुपे। वो कहे नी, घन घोर टकोर से मोर छुपे नहीं, और तुरी छुपे नहीं बाघ उठायो। तारों की ओट से चंद्र छुपे नहीं, सूरज छुपे नहीं बादल छायो। चंचल नारी के नैण छुपे नहीं, प्रीत छुपे नहीं पूठ दिखायो। हैं? जोगी का बेस अनेक करो, पर कर्म छुपे नहीं भभूत लगायो। आप जाणो घन घोर घटा छावे, कोटल उपड़े और घोर कटी बाजते ही मोरियो वे तो छुपे कोनी। और घोड़ो कई दौड़ने वालो वे तो उण सवार माथे बेती लगाम खोसी जणो वो दौड़ी। और तारा भले ही किता ही वे पण चंद्रमा नी छुपा सके। और बादल किता ही वे तो सूर्य भगवान ने नी छुपा सके। चंचल नारी वे उणने हमें देखते ही ठा पड़ जावे, उणने नैणा रो हमें देखते ही ठा पड़ जावे। और प्रीति वे बा आपूठा फरे तो ही ठा पड़ जावे। प्रेम छुपायो छुपे कोनी, एक दिन वो समाज रे मूं बारे आया बिना ही रहे कोनी। और जोगी के बेस अनेक करो, यानी आप बेस भले ही केड़ा ही बणा दो, पोटो रगड़ते हो तो ही कर्म नी छुपे। यानी खोटा कर्म करो तो वे बारे आई, शुभ कर्म करो तो वे बारे आई। तो हमेशा शुभ कर्म करणो, वे तो दूसरे मिनख रो भलो करणो, लेकिन बुरो करणो ही नी करणो चाहिए। तो बुरे काम रो इण प्रकार बुरो नतीजो मिले। और वो दारू जीवन भर ही जको भलाई रो काम कियो, आखिर में उणने भलाई मिली, गांव रे में वाह वाह होगी और राजा भी उणने अच्छो मान सम्मान दियो, क्योंकि उण में जका गुण हा, उण गुणों ने लोग आपरी दुष्टता हूं दबा रिया हा, लेकिन उणरा गुण एक दिन बारे जरूर आया और लोगों रे में उणरो जको सम्मान बढ़ियो, लोग उणने आप जाणो एक अच्छे महापुरुष रे रूप में देखण लागा और राजा भी उणने मान सम्मान देवे और राजकुमारी ठीक होगी और खाया पिया राज किया। तो दोस्तों, उम्मीद करूं आपने आ बात और वीडियो पसंद आया वेला। बात अगर अच्छी लागी तो वीडियो ने लाइक कर दो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माथे सेट कर दीजो। दोस्तों, लारले वीडियो रे में अच्छा अच्छा भाई सैणों कमेंट किया है, तो मैं आपरा कमेंट जरूर पढ़ूं। तो कमेंट आयो है नेताराम जी, धनराज जी डांगी और रामदीन जी चौधरी, बालूराम जी रावल, भरत कुमार जी प्रजापति, उदयराज जी, बुद्धाराम जी चौधरी, सांगाराम जी और नरपत जी प्रजापत। आप सबने बहुत बहुत बधाई, धन्यवाद। यूं ही प्यार भरा अच्छा अच्छा प्यारा प्यारा कमेंट करता रहो। आपरो सहयोग ही बहुत बड़ो सराहनीय है। तो आप सब रो बहुत बहुत आभार। मिलोला पासा अगले दिन अगले वीडियो रे में। जेड़ तक आप सब मेहमानों ने हरिओम, जय महादेव।